রাজিত মহারাজ রাজকার্য আরম্ভ করিবা পূর্বরু হ্যাঁ মহারাজ সেই মহারাজ্য দেব মহারাজ দেবাধিদেব মহাদেবଙ୍କ চরণবিନ୍ଦরে হ্যাঁ মহারাজ পূজার্চনা কলা পরে যাই মু রাজকার্য করিবি আরম্ভ যথা আজ্ঞা মহারাজ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ଯାହାଙ୍କର କଣ୍ଠ ଦେଶରେ ସର୍ପହାର ଯାହାଙ୍କର ତିନୋଟି ନେତ୍ର ଯାହାଙ୍କର ସାରା ଦେହରେ ଭସ୍ମ ବା ବିଭୂତି ଅନୁଲେପିତ ଦଶ ଦିଗ ଯାହାଙ୍କର ବସ୍ତ୍ର ସ୍ୱରୂପ ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ ଉଲଗ୍ନ ସେହି ଶୁଦ୍ଧ ଅବିନାଶୀ ନକାର ସ୍ୱରୂପ ଶିବଙ୍କୁ ମୁଁ ନମସ୍କାର କରୁଛି। मन्दाकिनीसलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मन्दारपुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गंगा जल ଓ ଚନ୍ଦନରେ ଯାହାଙ୍କର ଅର୍ଚ୍ଚନା ହୁଏ ମନ୍ଦାର ପୁଷ୍ପ ତଥା ଅନ୍ୟାନ୍ୟ ପୁଷ୍ପରେ ଯାହାଙ୍କର ପୂଜା କରାଯାଏ ସେହି ନନ୍ଦୀଙ୍କ ଅଧିପତି ପ୍ରମଥ ଗଣଙ୍କ ପ୍ରଭୁ ମହେଶ୍ୱର ମକାର ସ୍ୱରୂପ ଶିବଙ୍କୁ ମୁଁ ନମସ୍କାର କରୁଛି। शिवाय गौरी वदनाब्जवृन्द सूर्याय दक्ष्याध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय जे कल्याण स्वरूप अटंती जे जगत जननी श्री पार्वती देवी मुख पद्म को विकसित अर्थात प्रसन्न करिबारे सूर्य स्वरूप अटंती जे दक्ष यज्ञ विनाशकारी अटंती जहांकर ध्वजारे वृषभर चिन्ह रही ସେହି ଶୋଭାଶାଳୀ ନୀଳକଣ୍ଠ ଶିକାର ସ୍ୱରୂପ ଶିବଙ୍କୁ ମୁଁ ନମସ୍କାର କରୁଛି।